إتقان وبإيمان وبيان في فرقان وحده لا شريك له وحده بوحدة موحدا بوحدة موحدا بوحدة وحيدا وأحدا بلا مدد وجدد ونسب ووصف في الكمال لا شريك له ولا نظير له ولا مشير له ولا مثل له ولا مثال له ولا كفو له ولا نظير له ولا مشير له ولا شريك له ولا جلد بلد ولد جسد رسو جزء عزم نزو له ولا جذب وصفائب طاب بيت خصم له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له من يشرك في ذاته وصفاته وعاداته وآياته رؤية يتبرك بغيره من نبي وولي وتقي ونقي ونسيم وحسين وجميل وصغير وكبير فعليه الخسران والوبال ثم نشهد أن سيدنا وسندنا ومعصومنا ومنظومنا ومقصودنا أجدر الخلق جديرنا أعظم الخلق وأنور الخلق وأكمل الخلق وأشرف الخلق وأجمل الخلق وأحسن الخلق من الحسن والعدارة والهداية والحكاية والعناية والأمامة والإمامة أعلانا وأجلانا وأتقانا وأجهدنا وأزهدنا وأكبرنا وأخطرنا أحمد أنور أجدر أوسق أنور أجمل أكمل له ثم نشهد أن حبيب ربنا وصمدنا محبوب جدلنا ونزلنا إيماننا مبين فرقاننا هادي سبيلنا رونق جدراننا هو عدوة نظمة قدوة رتبة أسوة حسنة وبدلائله القاهرة الغالبة الظاهرة الباطنة سعيد إلى سدرة المنتهى في ليلة المعراج كشف الدجى ثم دنا ثم دنا ثم دنا فتدلى فكان قاب قوسين أو أدنى فأوحى إلى عبده ما أوحى سبحان الله. وقال الله تعالى في مقام آخر سبحان الذي أسرى بعبده ليلا من المسجد الحرام إلى المسجد الأقصى الذي باركنا حوله لنريه من آياتنا إنه هو السميع البصير آمنت بالله صدق الله العظيم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما
आशिक रसूल आवाज़ बुलंद मदीने वाले साईं ते महबूब जी ज़ात ते दुरूद पाक पढ़ो। जिनके कुरान जो अदब आ सैयद जी ज़ात जो अदब आ उहे वेही रहो। बाअदब बा नसीब होंदो आ, बेअदब बेनसीब होंदो आ। परे वारा दोस्त थोरो वेझा भी अचो। कुरान जे करे सुरी ईंदो। मां दुआ थो कयांव क़ब्र क़यामत में कुरान तहां ॾे सुरी ईंदो शफ़ाअत लाइ। ऐं दुरूद पाक पढ़ो त इहा मजलिस बरकत वारी थिए। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन नबील उम्मी वाला आलिही वसल्लिम तस्लीमन दाइमन अबदन अबदा। आका तेरी मेराज के तू लोगे कलम तक पहुंचा। सुभान अल्लाह डरिया। आका तेरी मेराज के तू लोगे कलम तक पहुंचा और मेरी मेराज के मैं तेरे कदम तक पहुंचा। शब मेराज पे शोर था आसमानों में, शब मेराज पे शोर था आसमानों में। उठो के जश्न अकीदत का एहतमाम करें। ज़मीं से आज वो इंसान आने वाला है। सुभान अल्लाह दादा सुभान अल्लाह कंदे अल्लाह जन्नत में मुफ्त में पाक हणाईंदई। एक सिर सोन जी लगंदई, बी सिर चांदीअ जी लगंदई। सुभान अल्लाह चवण जे करे मुंहिंजो शहीद रहमतुल्लाह अलैह शहीद ख़ालिद महमूद फरमाईंदो त जन्नत में ठाऊ का पाक लगंदा आहिनि। शब मेराज पे शोर था आसमानों में। उठो के जश्न अकीदत का एहतमाम करें। ज़मीं से आज वो इंसान आने वाला है। कदम कदम पर फरिश्ते जिसे सलाम करें। हजरत चले मेराज पर बलगल उला बिकमालिही। अंधेरा था उजाला हुआ कशफत दुजा बिजमालिही। उनके खसाइल नेक थे वो हसनत जमी खसालिही। मालिक ने क्या तोहफा दिया, राज़िक ने क्या तोहफा दिया। सल्लू अलैहि व आलिही। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद नबील उम्मी व अला आलिहि व सल्लिम तस्लीमन दाइमन अबदन अबदा। अल्हम्दुलिल्लाह अज 26 जनवरी सन 2023 बमुताबिक 4 रजबुल मुरज्जब सन 1444 हिजरी खमीस जे दिहाड़े जुम्मतुल मुबारक जी बाबरकत रात कोट जीवन खान कोलाची में घोटकी शहर के बरसा मुझे प्यारे साथी मोहतरम जनाब भाऊ मोहम्मद मूसा भयो साहब जन के वास्ते सा असांजे प्यारे जमाती मोहतरम जनाब से कारी अब्दुल समद कोलाची साहब जन जी सिक भरी दावत ते जुमलाए जमात के सॾ ते 4 सालन का पोइ वरी अल्लाह ताला तांजे गोठ में कुरान बुधाइण जी सआदत नसीब कराई आ। अग में गालिबन 2018 में अवां जी मस्जिद शरीफ में बयान थियो हो। वरी 4 सालन का पोइ हिन गोठ में हाज़िरी लगी आ। अल्लाह कंदो वरी 4 सालन का पोइ याद कंदो। साईं ऐलान कयो हर साल याद कंदासीं इंशाअल्लाह। कुरान जा आशिको दीन जा परवानो मगरिब की नमाज को वठी आलमन जा दीदार क्या थव। नात खानन जी ज़ुबान मो अल्लाह अल्लाह जे रसूल जी सना बुधी थव। बस हींअर आखिरी बयान आ। रात जा 10:15 10:30 थी चुका आहिनि। इंशाअल्लाह मजूर के मजूरी भी आखिर में मिलंदी आ। तवांजो साथ रहंदो सख्त सीअ में अल्लाह जो कुरान था ॿुधो। मां दुआ तो कयांव अल्लाह तव्हांखे क़ब्र क़यामत वारी गर्मी को बचाईंदो। इंशाअल्लाह दुआ जा हथ खणंदासीं। आमीन मलाइक कंदा क़बूल असांजी दुआ अर्शन ते रब्बुल आलमीन कंदो। महीनो भी भलारो आ। रजब जो महीनो चंद्रुश बीजी वियो। रजब जो महीनो शुरू थी वियो। रजब जे लफ्ज़ में ही कमाल आ। रजब जे लफ्ज़ में अखर आहिनि 3 रा जीम ऐं बा। रजब जी रात चवे त हे रहमत वारो महीनो आ।
उन रात रहमत थी मदीने वारो साईं रात जी हिकड़ी घड़ीअ में सतन आसमानन जा सैर करे आयो, सिदरतुल मुंतहा घुमी आयो, जन्नतुल मुअल्ला जा दीदार करे आयो, जुत्तीअ सां फर्शन को अर्शन ते वियो, अल्लाह साईं सां मुलाकात करे तोहफा ॾेई भी आयो, वठी भी आयो। उन रात मक्के में रहमत थी जो सोनो मेराज करे आयो। अज कोलाचिन जे गोठ में रहमत आ जो कुरान जो जलसो तो हले। सोना रजब में जीम जलवे जो आ। उन रात मुझे महबूब जे मेराज जो जलवो ज़ाहिर तो दुश्मन जली विया, अबू जहल वारा काफर सड़ी विया, महबूब मुस्तफा जे मेराज ते सिद्दीक वारा मोमिन सहाबा ठरी पिया। अज भी साईं अब्दुल समद जी जमात ही जलसो रखरायो, कुरान जा मुखालिफ मुशरिक दुश्मन सड़ी विया हुंदा, पर मोमिन कुरान वारा हिन जलसे ते ठरी पिया हुंदा। रजब में बा बरकत जी आ, उन रात बरकत थी। किताब लिखन था मुझो साईं तो फरमाए मां मेराज ते वयम, अध रात जो जिब्रील बिस्तरे मो निंड मो उथारे वठी वियो, सजो मेराज करे मोटी अचा, वरी जो बिस्तरे ते सुमा त बिस्तरो जिया गरम हो उही गरम हो, न त अध रात जो बिस्तरो छड़े वने त थधो थी वेंदो। साईं फरमाए तो मुझी आदत मुबारक आ, मां मोहम्मद जी सुन्नत आ, मां सफर ते वेंदो आ, वुजू करे बरकत नफल पढ़ी पो वेंदो आ, छो त इन में बरकत आ। तवां भी करे वञो कराची, हैदराबाद, इस्लामाबाद कम कार सां जेकॾहिं सफर ते वञो त बरकत नफल पढ़ी वञो, वरी मोटी चो वरी बरकत नफल पढ़ो। इन सुन्नत ते अमल कंदे अल्लाह तोखे सफर में माली जानी नुकसान को बचाए रब खैर सां घर मोटाईंदे। साईं तो फरमाए पानी के चुरपुर हुई बदले में, मोटी जो अचा दिसा त वरी जो दिसा त पानी के अञा चुरपुर आ। हजरत अली साईं जी भेण अम्मा उम्मे हानी जे घर में मुझो महबूब मेराज ते वियो, फरमायो त दरवाजो खोलियम, अध रात जो कड़ो लुडे पयो, वरी जो मेराज करे मोटी अचा, वरी जो दर खोला त कड़ो लुडे पयो। जीवन खान कोलाची जे गोठ जे सालाना जलसे में अचण वारो जिले घोटकी जा मुसलमानो, ये सब निशानियों असा के इयो थी समझाइन ॼण इए पे लगे त अल्लाह महबूब के जरे अर्शन ते घुरायो, सजी दुनिया के ब्रेक है, न कख चुरे न पन चुरे, छो त मिठो मोहम्मद तो फरशन को अर्शन ते अचे। नारे तकबीर, शान मुस्तफा, शान सहाबा, शान आल बैत, नारे तकबीर। अल्लाह अकबर कबीरा। मुसलमानों कुरान जा आशिको दीन जा परवानो मेराज अल्लाह सभनी नबियन के करायो। मेराज इंसान जात के थियो आ, छो त अशरफुल मखलूकात भी इंसान जात आ। तरे कुरान में फरमाए वत्तीन वज़ैतून वतूर सीनीना वहादल बलदिल अमीन। अज भाऊ मुजीब लाउड वेड़ो खोलनो आ जो से अब्दुल समद दिल चेदी खानपुर वना ही न शिकारपुर, सजी रात कुरान पढ़ा। अल्लाह कंदो जन्नत में भी को साउं जो दुकान खोलींदे। आमीन क्यों सैयद जी दुआ लगे। कुरान जा आशिको दीन जा परवानो चेतो लक़द खलक़नल इंसान फी अहसन तक़वीम। 18,000 मखलूकात में सब को वधीक हसीन सोनो बनावा तथा इंसानन के बनायो वा। अरे मां अल्लाह वट काबतुल्लाह जो शान भी घटा तो इंसान जो शान वना मथे आ। तदें द मदीने वाले साईं जा उम्मती आयूं, हुजूर जे सदके असां भी वड्डा मानू थी व्यासे जो रब चयो सोना मोहम्मद नबियन के भी मेराज कराया, पर तुझी उम्मत मां लागे एडी प्यारी आ जो रोजानो तुझी उम्मत जा मोमिन बाना जेके 5 वक्त नमाज था पढ़न जण रोज मां अल्लाह उन्हन के भी 5 दफा दी रात में मेराज थो कराया।
अस्सलातु मेराजुल मोमिनीन, नमाज भी मोमिनन जो मेराज। सभिनी नबियन के अल्लाह सही मेराज इम्तिहान जी सूरत में करायो और असांजे नबी मिठे मोहम्मद रसूलुल्लाह के रब मेराज इनाम जी सूरत में करायो। पुशाकर हजरत दादे आदम अलैहिस्सलाम को दादा आदम तू भी तो बुधाए न तुझो मेराज काथे थियो। उलमा वेठान पुछा क्यों कुरान मजीद जा तफासीर लिखंदा जरे हजरत आदम अलैहिस्सलाम ऐं तवां सां जी दादी अम्मा बीबी हवा उन वण जे मेवे के नसीब कयऊं। अल्लाह जी तकदीर दा फैसला अची विया। क़ाल अहबितू मिन्हा जमीअन बअज़ुकुम लिबाज़िन अदू। रब फरमायो हाणे लही वञो हेठ ज़मीन ते, शैतान भी हेठ इंसान भी हेठ, हाणे हिक ॿिए सां दुश्मनी आ। अल्लाह अकबर कबीरा। लिखंदा तफासीर तने ॾाढे आदम अलैहिस्सलाम के ज़मीन ते लाथो वियो, हिंदुस्तान जे इलाके जी ज़मीन ते लाथो वियो। अम्मा ॾाढी बीबी हवा के वरी सऊदी अरब जो इलाको जिद्दे वारी जगह, छो त जिद्दुन जी माना ही ॾाढी आ। हाणे भी असां उमरे ते वियासीं, असांजो हवाई जहाज भी जिद्दा एयरपोर्ट ते लथो। मक्के मदीने जो इलाको सऊदी अरब जे मुल्क में, काथे हिंदुस्तान काथे सऊदी अरब, मक्को मदीनो 40 साल हिक ॿिए खे ॻोल्हींदा रहिया, अञा के इंसान ज़ात जो ॿियनि जो नालो ई कोन हो। हजरत आदम अलैहिस्सलाम भी परेशान, अम्मा बीबी हवा भी परेशान। 40 साल ॻोल्हींदे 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 जॾहिं ॿिन्ही जी पाण में मुलाक़ात थी, उन जाइ जो नालो पइजी वियो अरफात जो मैदान। छो त अरफात जी माना ई आहे हिक ॿिए खे सुञाणप जी जाइ। हाणे भी असांजा हाजी सगोरा जॾहिं वेंदा आहिनि त एराम जो चादरा पाए करे न अरफात जे मैदान में हे सदाऊं पढ़ंदा आहिनि। तव्हां भी पढ़ो त मन तव्हां असांखे भी अल्लाह हज नसीब कराए। लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक, पढ़ो त मन हज नसीब थी वञे हिन साल। लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक ला शरीक लक लब्बैक इन्नल हम्द वन निअमत लक वल मुल्क ला शरीक लक लब्बैक। हजरत आदम जो फरमाए 40 सालन खां पोइ पंहिंजी घरवारीअ सां मुलाक़ात थी। कुरान भी चवे तो फतलक़ा आदम मिन रब्बिही कलिमाति फताब अलैहि इन्नहु हुवत तव्वाबुर रहीम। जेके कुरान वणे ॿई हथ मथे करे तो सुभान अल्लाह। मां पोइ मानीअ खां पोइ हलिया वेंदा, मुंहिंजे लाइ 2-3 ॼणा वेहंदा, पर हे मानीअ वारा न आहिनि, क़ुरान वारा। मानी मिले न मिले पर क़ुरान सां वफ़ा आहे, अल्हम्दुलिल्लाह। क़ुरान जा आशिक़ो, दीन जा परवानो। हजरत आदम तो फरमाए मुझे रब मूंखे उहे तौबा जा कलमा सेखारिया। तव्हां भी ये लफ़्ज़ याद कयो, छो त इन लफ़्ज़नि जी बरकत सां अल्लाह से तव्हां असांजे ॾाॾे खे ऐं ॾाॾीअ खे बख़्शे छॾियो। असांखे उम्मीद आहे असां भी नमाज़ पढ़ी दुआऊं घुरदासीं, इहे लफ़्ज़ पढ़ंदासीं, असां भी ॾाॾे आदम जी औलाद आहियूं, अल्लाह असांखे भी बख़्शे छॾींदो। या दुआ याद कंदो, कुरान में लिखी पई अथव। केड़ी दुआ है, छा दुआ घुरे? क़ाला रब्बना ज़लमना अंफुसना। ओ रब असांजा असां पंहिंजे नफ़्सन ते ज़ुल्म करे छॾियोसीं। यारो तव्हां भी तौबा कयो, छो त तव्हां असां भी गुनाहगार आहियूं, पंहिंजे नफ़्सन ते ज़ुल्म करे वेठा आहियूं, हराम जी कमाई जे कढ पयाऊं। अच्छी दाढ़ी वारा, पेरी सिफ में नमाज में बीहण वारा, अल्लाह अकबर दुख तो थे, चंगा भला व्याज खोर बणजी विया। हालांकि मुझे मिठे नाले वारे हबीब मुस्तफा फरमायो त व्याज को तौबा कयो, व्याज वठण वारे ते लानत, व्याज देण वारे ते लानत, व्याज लिखण वारे ते लानत, व्याज जो गवाह ऐं शाहिद बणजण वारे ते लानत। फमा एॾो वॾो गुनाह अथव, एॾो वॾो गुनाह अथव जंहिंजो नंढे में नंढो असर ई आहे। ॼण सॻी मां सां 99 दफ़ा ज़िना कई,
असांजे ज़िले शिकारपुर जी ॻाल्हि थो ॿुधायांव। हिकिड़ो व्याजी माण्हू मरी वियो, हुन जो लाश खणी क़बर पिया खोटनि। जॾहिं क़बर में जाइ ॾिनऊं त क़बर जी मिटीअ लाश खे खणी उछले छॾियो। ये सच्चो वाक़ियो अथव। मां इलाइक़े जो नालो नथो खणा, गिला थींदी, पर व्याज खोर जी सज़ा थो ॿुधायांव जेका असांजे इलाइक़े में थी। फरमाइंदा वरी ॿी जाइ ते क़बर खोटीसे, वरी माइट लाश खणी विया त वरी क़बर उछले छॾियसि। पंजनि जाइनि ते क़बरां खोटियूं, क़बर उन व्याज खोर खे जाइ न पई ॾे। आख़िर के खॾे में वञी लाश खे उछले हलिया आया। अल्लाहु अकबर। वमा आतैतुम मिर रिबल लियरबु फी अमवालिन नास फला यरबू इंदल्लाह। जेको व्याज ते हिक ॿिए खे ॾींदा हो इहो अल्लाह वटि को नथो वधेव। वमा आतैतुम मिन ज़कातिन तुरीदून वजह अल्लाह। हथ मथे करे जो कुरान सचो आ, सचो आ कुरान। जेको खणी आयो मलाइक वो जिब्रील भी सचो आ। कुरान जे सोने मोहम्मद जे कल्ब ते लतो सोनो मोहम्मद भी सचो आ। कुरान जे शहर में आयो मक्के मदीने में उहे शहर भी सच्चा। चे तो ज़कात ॾींदो आ अल्लाह जे नाले ते, मां रब एॾो ख़ुशि थींदो मां। कुरान में जिते नमाज जो जिक्र कई उते ज़कात जो जिक्र कई। व अक़ीमुस सलात व आतुज़ ज़कात वरकऊ मअर राकिईन। ज़कात कढण वारे मुसलमान, नमाज पढ़ण वारे मुसलमान जे माल में बरकत भी थींदी। बचाईंदो मास, माल जी हिफाज़त भी कंदो मास, माल वधाईंदो मास भी। और ज़कात कढण वारे के कोरट को भी बचाईंदो, जेल को भी बचाईंदो मास, त अस्पताल को भी बचाईंदो मास। और जेके नथा कढन दाखिल पिया थी अस्पताल में, हज़ारे रुपया लखे रुपया त उते ख़र्च थी वञनि। किन के कूड़न केसन में फांसी विया, के जेल जे हवाले। अल्लाह जे नाले ते न ॾींदा त पैसो ईअं ख़त्म थी वेंदो। 100 ते 2.5 रुपया, 1000 ते 25 रुपया ज़कात आ। अड़े चांहि जो कोप भी 60 रुपए मिले तो साल में। अल्लाह असां खे अधु कोप चांहि जो ॾियण लाइ बि तयार न आहे रब जे नाले ते। 25 रुपया का वॾी ज़कात खे चटी था समझन। हे महीनो रजब जो ज़कात वारो महीनो। और ज़कात जा असुल मुस्तहिक इहे अथव मदरसन वारा, मस्जिदन वारा। इते ॾींदे तालिबन खे ॾींदे, दीन जे इदारन खे ॾींदे त डबल सवाब मिलंदई। हिकु ज़कात कढण जो सवाब, ॿियो क़ुरान ऐं दीन जी इशाअत जो सवाब। छो त तुंहिंजे ॾिनल पैसनि मां तालिबन ते ख़र्च थींदो, उस्तादनि जूं पगारूं ठहंदियूं, हाफ़िज़ पैदा थींदा, आलिम पैदा थींदा, शागिर्दनि जा शागिर्द थींदा। तूं क़ब्र में सुम्ही पवंदे, तुंहिंजो सदको जारी हलंदो रहंदो। फरमाए मन ज़ल्लज़ी युक़रिज़ुल्लाह क़र्ज़न हसना फयुज़ाइफ़हु लहु अज़आफ़न कसीरा। अल्लाह गंज ॾिनो थी व्याज छो थो वठे? ग़रीबन जी मदद कर, वेचारनि मुश्किलात वारनि खे ओधारा पैसा ॾे त कर्ज़ ॾियनि। वरी वेचारनि जा फसल लहंदा, वरी लिखत करे तोखे कर्ज़ मोटाए ॾींदा। अल्लाह जो कुरान में वाइदो आहे, जेको कंहिंखे ओधारा पैसा ॾेई कर्ज़ ॾेई उन कर्ज़दार खे मोहलत भी ॾींदो। अल्लाह जो वाइदो आहे कुरान में फयुज़ाइफ़हु लहु अज़आफ़न कसीरा। अहिड़े आसूदे के जेको ग़रीबन के ओधारा पैसा ॾेई मदद करे तो, कर्ज़ ॾे तो, व्याज नथो वठे, मां अल्लाह जो वाइदो आहे मां बीणो करे ॾींदोमांसि। कर्ज़ी भी निभागा थी विया आहिनि। रेल कर्ज़ ते मिले भी टीटीअ समेत काए वेंदा। कर्ज़ वठी था वञनि त वरी मुंहुं ई नथा कनि, उन दुकानदार सां यारी ख़तम। वरी ॿिए दुकान तो सौदो खणंदासीं साईं कलीमुल्ला। उहो दुकानदार वेठो उबासी ॾे, अचे ई न, वरी ॿिए सां यारी। ऐं यादि रखो, कर्ज़ वठी ऐं नियत न हूंदव न कर्ज़ ॾियण जी, पोइ अल्लाह भी मदद न कंदव। और जंहिंखे दिल में इहा नियत पक्की हूंदी, छो त अल्लाह सीननि जा राज़ ॼाणे थो। अल्लाह जी नज़र बाने जी दिल ते आहे।
त ॾिसां त हे बानो परायो हक़ मोटाए ॾे थो नथो ॾे। जे नियत पकी हूंदई त परायो ॿार आहे हयातीअ में कर्ज़ लाहे वञा त पोइ रब तो फरमा मां बि मदद कंदोसि ऐं कर्ज़ लाहे। न त कर्ज़ीअ जो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जनाज़ो ई न पढ़ियो त हिन जो कर्ज़ लाइण वारो कोई कोन्हे, खणी वञो, मां नबी जनाज़ो न पढ़ंदोमांसि। शहीद को भी हर गुनाह माफ़ आहे, हर गुनाह माफ़ आहे, बाक़ी शहीद को भी कर्ज़ माफ़ न आहे। परायो हक़ खाई आवा क़यामत ॾींहुं अल्लाह वटि पैसा त कोन हलंदा। ओ कर्ज़दार कर्ज़ ॾेई अचिजांइ, पोयों औलाद लाइ ॾेई अलाए न ॾेई, न त क़यामत जे ॾींहुं अल्लाह जी बारगाह में हक़दार हक़ वठंदई त नुमाज़ूं खसिजी वेंदई, कुरान जा ख़त्मा तिलावतूं ख़ैर ख़ैरातूं सभु खसिजी वेंदई, पोइ सुञो थी वेंदे, का नेकी न रहंदई, मुफ़्त में तुंहिंजूं नेकियूं ॿियनि जा हक़ खाई वेंदे, ॿियनि खे मिली वेंदई। अल्लाह अकबर कबीरा। व्याज को सच्ची दिल से तौबा कयो, अल्लाह तव्हांखे गंज ॾींदो। अरे रब में यकीन छो नथा कयो, सुञा न थींदो। होॾो क़ुरान में वाइदो कयो थे, वमा मिन दाबतिन फिल अर्ज़ि इल्ला अलल्लाहि रिज़्क़ुहा। ओ सोना, जेका भी ज़मीन ते साह वारी शइ आहे चुरपुर करे थी, उन जी रोज़ीअ जो ज़िम्मो मां अर्शन ते रब खयो आहे। वलौ बसतल्लाहु रिज़्क़ लिइबादिही लबगौ फिल अर्ज़ि वलाकिन युनज़्ज़िलु बिक़दरि मा यशा। रिज़्क़ मां विराईंदो आहियां, पंहिंजे अंदाज़े सां हर कंहिंखे तक़सीम करे ॾींदो आहियां। इन्नल्लाह हुवर रज़्ज़ाक़ु ज़ुल क़ुव्वतिल मतीन। मां वॾी ताक़त वारो रज़्ज़ाक़ आहियां, झंग जे जानवरनि खे बि खाराया। मता अल्लकुम वलियन आमिकुम, तव्हां खे त खाराया, तव्हांजे घरनि में बकरियूं शेला घटा रिढा मेयूं वड़ियूं वड़ा गाबा डांद उठ डाचियूं, इन्हनि जानवरनि जो बि ख़ालिक़ मां, इन्हनि जो राज़िक़ मां, इन्हनि खे बि खाराया। तॾहिं त हाजी इमदादुल्ला चवंदो न पुराणो मौलूद, कई जानवर था झंगनि में गुज़ारिन, समर साण तिन खे नकी बाहि ॿारिन, असुर जो उथी पंहिंजो साईं पुकारिन, उञायल बुखायल उहे के खाराया। सो अल्लाह गो अल्लाह गो आ, सो अल्लाह गो अल्लाह गो आ, चितो करे कमन पांजन में पांजी सिधाई, बिना मशवरे दे बणाई खुदाई। थक जी पिया, मां दुआ घुरा, आवाज़ निकिरे ई नथो सुभान अल्लाह जो। सी वठी वियो त मूंखे बि शिकारपुर वापसि वञिणो आहे, जल्दी सुभान अल्लाह के। करे कमन पांजन में पांजी सिधाई, बिना मशवरे दे बणाए खुदाई, सजी खल्क उन दर करे थी गदाई, बादल भर जी रहमत जामीअ के वसाया। सो अल्लाह गो अल्लाह गो आ, सो अल्लाह गो अल्लाह गो आ। बी तव्हांखे पारत करणु आहे, पंहिंजी न्याणियुनि जा ॿार लायो, न्याणियूं बालिग थी वञनि, उन्हनि खे जल्दी शादी करायो, ऐं बेवा औरतुनि जा बि हक़